जोहार छत्तीसगढ़। पुरखा के सुरता कार्यक्रम रखे के हमर मनसा यही है कि हमर जतका छत्तीसगढ़िया नया लइका हे, ते ह अपन पुरखा ला जाने। अउ ठीक पितर पाख हे, अउ हमन पुरखा के सुरता करत आथन। लक्ष्मण मस्तुरिया जी हो गिन, बालेश्वर शर्मा जी हो गिन, अउ आज हमन नरेंद्र देव वर्मा जी, जे ह अरपा पैरी के धार रचयिता रिहिन हे, अउ वह एक गीत ला लिखे रिहिन हे, ओला हमन हमेशा, हमन छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना, मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, ये जतका हमर सदस्य मन हे, तेमन ओला गावन, काबर कि वो एक भाव पैदा करे। जो छत्तीसगढ़िया भाव पैदा करथे, वो गीत ला देखे त लक्ष्मण मस्तुरिया जी जो गाए हे, अउ एकर लिखोइया हे, तो वह एक लोग मन के भीतर म एक छत्तीसगढ़िया भाव, स्वाभिमान के भाव जागृत करथे। तो नवा लइका ला, नवा पीढ़ी ला जगाए खातिर बर ये बीच-बीच म हमन ला अपन पुरखा मन के सुरता करते रहना चाहिए, काबर कि जब तक हमन अपन पुरखा मन के सुरता नहीं करबो, हमन ओमन ला अपन स्थापित छत्तीसगढ़िया समाज म दोबारा स्थापित करे बर प्रयास नहीं करबो, त हमन के जो करे हे, हमर पुरखा मन के करे ला हमर नवा लइका मन नहीं जानही। तेकरे खातिर हमन समय-समय म ये कार्यक्रम आयोजित करत रथन, अउ सड़क के लड़ाई भी लड़त हन, आंदोलन करत हन, सत्याग्रह करत हन, अउ हमर मुख्य उद्देश्य हमर भाषा म पढ़ई लिखई, छत्तीसगढ़ी महतारी भाषा हे, त ओमा हमर अपन मातृभाषा म शिक्षा हमर लइका मन ला जरूरी हे। 25 साल हो गए छत्तीसगढ़ राज्य बने, परंतु जो रफ्तार से छत्तीसगढ़िया मन के अउ ओमन के भाषा के, संस्कृति के, इतिहास के, जो धरोहर के एक वैज्ञानिकता के आधार पर जो विशेषता हे, ओला बताए के हमर पुरखा मन के जो प्रयास रहिस हे, ओला ओमन धार्मिक आधार पर जोड़ दे रहिन हे। तेकर खातिर यह जगह-जगह नहीं बगर पइस। अउ हमन अभी का करत हन कि ओमन के जो, हमर जो छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी खान-पान, छत्तीसगढ़ी रीति-रिवाज, छत्तीसगढ़ी पहरावा, ओकर पीछे वैज्ञानिकता हे, तेला पढ़े लिखे छत्तीसगढ़िया मन समझ के बाहर लात हन। त यह एक हमर बहुत बड़े उदिम हे। अउ हमन सब झन जो जुरियाए देखे ह, यह कोई राजनीतिक मंच नहीं रहिसे, एमा सब प्रकार के छत्तीसगढ़िया, चाहे कोई भी संगठन से जुड़े रहे, ओकर चिन्हारी छत्तीसगढ़ी हे, तेमन आके अपन बहुत महत्वपूर्ण अपन समय दिन हे। अउ मैं चाहत हूँ अवइया बेरा म जतका छत्तीसगढ़िया समाज हे, तेमन एक मंच म आवय अउ अपन उद्देश्य ल पूरा करय। ओमन के उद्देश्य हे कि छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ियावाद स्थापित करना। के साटी, मैं तोला नवाऊं माथा, महतारी आती जाती। मोर छत्तीसगढ़ के माटी,